जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले प्रधानमंत्री जनजाति आदिवासी न्याय महाअभियान पीएम जनमन म प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के 1 लाख लाभार्थी मन ल पहली किस्त जारी करीन। ये मौका म ओमन पीएम जनमन के लाभार्थी मन संग गोठबात घलो करीन। प्रधानमंत्री ह जशपुर जिला के बगीचा विकासखंड के गांव सलखाडांड के विशेष पिछड़ी जनजाति पहाड़ी कोरवा मनकुंवारी बाई ले सोझे गोठबात करीन हे। प्रधानमंत्री ह उंखर ले पूछिन कि सरकार के कोन-कोन योजना के फायदा मिलत हे। जुवाब म मनकुंवारी ह बताइन कि प्रधानमंत्री आवास योजना ले बने पक्का मकान म हमन रहत हन। पहिली बिजली के दिक्कत रिहिस, अब नइ हे। पीए के शुद्ध पानी एक बड़े चुनौती रिहिस, फेर अब सरकार ह घरो-घर पीए के साफ पानी पहुंचा दे हे। केंद्रीय जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह आज प्रधानमंत्री जनमन योजना के तहत विशेष पिछड़े जनजाति कमार बसाहट ला जोड़े बर महासमुंद जिला के गांव झाल खमरिया म 12 ठिन रद्दा के भूमि पूजन करीन। ये मौका म जल शक्ति मंत्री ह प्रधानमंत्री जनमन योजना के चलत हितग्राही मन ला प्रमाण पत्र बांटिन अउ दू मोबाइल मेडिकल यूनिट ला हरियर झंडी देखा के रवाना करीन। कबीरधाम जिला के गांव नागाडबरा म पाछू रतिहा एक झोपड़ी म आग लगे ले एके परिवार के तीन झन के मौत होगे। पुलिस ह मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह रईपुर म आयोजित Chhattisgarh State Body Building and Weightlifting Championship म जितइया मन ला मेडल दीन। बीजापुर जिला म सुरक्षा बल के टीम ह नौ झिन माओवादी ला गिरफ्तार करे हे। पूर्व मंत्री शिव नेताम के आज रईपुर के एक प्राइवेट अस्पताल म निधन होगे। स्वर्गीय नेताम के अंतिम संस्कार काली उंखर गृह ग्राम कांकेर जिला के बिरनपुर म करे जाही। भारतीय जनता युवा मोर्चा कोति ले नव मतदाता सम्मेलन बर संपर्क अभियान चलाए जाथे। ये अभियान ले प्रधानमंत्री अवइया 25 जनवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जुड़ही। अउ छत्तीसगढ़ समेत देश भर म मकर संक्रांति सकरायत के परब आज उछाह के संग मनाए जाथे। राजधानी रईपुर म आज सकरायत के सेती कतकोन कार्यक्रम होवत हे। महादेव घाट के खारून नंदिया म आज श्रद्धालु मन नंदिया म स्नान करके सूरज देव ला अर्घ्य दीन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।